प्री प्यारे दोस्त इकबाल मिठाई वाले जो बेद थोड़ा तो या जे मुझे अचण साण अनाउंसमेंट जे लाइ 1000 रुपया इनाम ॾिनो वॾी महिरबानी इकबाल शेख साहब जिन जो मौला खे सलामत रखे हट पे जी मुकाबलो ताई सख्त बाबा पहलवान तालिब आई पहलवान यूसुफ शीदी बारे यूसुफ मिस्र तमन्ना तेरे जलवों के निसार मेरी बेदारियों को ख्वाब जुल्फ़ा न बना तूने दीवाना बनाया तो मैं दीवाना बना अब मुझे होश की दुनिया में तमाशा न बना एकरे पासे पहलवान यूसुफ शीदी आइने पासे पहलवान तालिब बला आइने ई तालिब बला दोस्ती बला जो फर्जंद है आई शायद लाउती जो भाई बाबा नंढड़ी उम्र में धमाको पहलवान बाबा आ शीदी तो खबर पौंदी आ शीदी हाने खबर पौंदी आ शीदी हाने खबर पौंदी हां यूसुफ हाने खबर पौंदी नाओ काम फासे कोन फासे तो बिनी टंगन का पो बाबा ना सही ना ताड़ी लगे एकरे पासे पहलवान तालिब आइने पासे पहलवान यूसुफ शीदी वारे यूसुफ का जवारा वारे तालिब मला तुझे बचर मुकाबलो कराई सकता है शायद परेशान है छाती दो दिसो दा छातो किए हेठ खडो है ख्याल हुजे मुकाबलो कराई सकता दिसो दा छातो दी बाबा ना ते तालिब ना अल्लाह अकबर अब दाओ थी ओ शीदी दाओ थी बाबा यूसुफ तो के पैसा वठा था दियो इनाम वठा था दाओ थी नंढड़ो बार है ये न कर बाबा आज धकनियन जायज है अबे ते सीधी वाली हल मारे नहीं कुरान ताली लगे सीधी मासूम बार बेचारे हथ काए नहीं वरो जालिम सीधी तो मासूम है क्या तो कौन पे जालिम हां तो तुझे दिसू था तू सबर कर तुझे दिसू था तुझे लाइ मन में गोले छडियो ये काल दातली राम गोले तोला मन में गोले छडियो हां थोड़ी देर बाद तुझे बुधाया तो कि तुझो मोतू केड़ो गोलियो आजकल मुझे गुलाम नबी डाडो मजो दे तो जो हक जो साथ दे पियो बड़ी मेहरबानी गुलाम नबी शीदी जो वाह पहलवान नदीम मला तू ने पहलवान जो पुटई जो पसंद यार हो जे बाकायदा एड़ा मुकाबला दिखाया एड़ो पहलवान के दसई अज दी सुदी मला ने एड़ो पहलवानी कोन थीदो होशियार थी जे मल कर दिखार आई अली बख्श जामदार जी बड़ी मेहरबानी जे मु नाचीज के शुरुआत कई है इनाम जी मुके 100 रुपया इनाम मोकलो अली बख्श जामदार जी बड़ी मेहरबानी मौला सी सलामत रखे जे मुके 100 रुपया इनाम मोकलो बड़ी मेहरबानी मुकाबला ताई सकता है नदीम होशियार थी जे ही नदीम मला बेहतरीन पहलवान है इंशाल्लाह होशियार मुकाबला ताई सकते कामरेड यूसुफ चंदानी साहब जिनकी बड़ी मेहरबानी आई जे मुंह फकीर के 500 रुपया इनाम मोकलियो यूसुफ चंदानी साहब जिनकी बड़ी मेहरबानी अब मल कदे यूसुफ चंदानी साहब जिनकी बड़ी मेहरबानी जे मुके 500 रुपया इनाम मोकलियो हाजी कासिम आई मास्टर नवाज 100 रुपया इनाम में बड़ी मेहरबानी अब गान को तो मल कदे ताली लगेगी जोरदार मल कदे कोनी अब आराम दिस अब जे को ताड़ी न वजाइंदो अल्लाह कंदो हथ में लिफुन कर दे हां ये ताड़ी बजाओ नारो लगे नारा हैदरी अब्दुल सफा बितुल खटिया मागर बाबा नाजिया जी कोने दमादम मस्त कलंदर थींदो हक जो साथ दिबो मल गदे सजी आवाम जे बात मत करी बुदे मल गदे कोने मल गदे भाई आवाम दिल में ये अबे वहीरो ओ मेरा वहीरो हाँ दरगाह जो बिल इन रीत है पेरिए जोड़ से 2000 रुपया साईं जो ऐलान करायो है पेरिए जोड़ ते 3000 रुपया बे जोड़ ते 2000 रुपया टी जोड़ ते 1000 रुपया आई 1000 रुपया अनाउंसमेंट दे काका अमीन जे लाए बाकी मुझे लाए सैयदन जी दुआ मौला सी सलामत रखे जी हाँ उस्ताद मतारो भाई जी ये नाजिया जी काका बने पुट के समझाए ये थोड़ी चीज और हाथ पाई होश हरते थे अल्लाह मालिक नारे हैदरी हर पहले बाकी रंदी में मेरे ऐसी टी पू खत्म करने दी ताड़ी लगे कि जोरदार नदी मला जलाए ताड़ी लगे पर हमारे
कसम तो जा ही पहलवान अवा जो असासो आइन अवा जी इज्जत आइन छो जो असी पूरी सिंध में अवा नालो रोशन करियो था नदीम मला के केर खाली न छड़े सभई इनाम दियो 20 50 5000 ताई तवा के जाओ तू वन तो के सभई इनाम दिना आई अज आखिरी मलाकड़ो अज अवा के सखावत करनी है अज पहलवानन के भाईडो ताकि वो पहलवान अवा के सजो साल याद रखन आई अगे साल दिल जी गहराइन से तवा ने मेले की छुट्टी दियण अचन अद पे जी आलू बख्शी साईं 300 रुपया अली मोहम्मद शाह जा 200 रुपया साईं शेर शाह जा बिल्ले पे वाले ना तो खास के लिए रोशन वाह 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 अल्लू वाह अब इन अल्लू तो छुप बोले में जो के पहलवान के पर आओ ता सबन सा अपील तो करया तो इने के दिल जी गहराइन सा इनाम दो दिल खोले नदीम के नाम दो अज नदीम खुश थी पे वजे तो साईं आया सा परो दिनुआ इनाम व नदीम के सभी इनाम दीना इंशाल्लाह दिल खोले इनाम दो नदीम मला के अज केर दा तो पहलवान खाली कोन विदो इंशाल्लाह अल्लू बख्शी के नाम दो एड़ो ऑपरेशन केयर कौन कंदो होशियार मुकाबला ताई सकते बारे उमेर शीदीवा बारे सजाद राउकड़ावा बारे उमेर शीदीवा भाई भला पहलवान ये जोड़ चार पहलवान भाई पहलवान पूरी कोशिश में उमेर शीदी पर सही राउकड़ो बारे राउकड़ो मैदान में जो नगला बाहर नहीं हो आगे उठे केयर न बाबा होशियार मुकाबला ताई सकते बाबा भाई अबा ये फाइट कौन भी थी WWE जी रेसलिंग कोने बाबा ये मलाकड़ो है इतने मुकाबला ताई सकते पहलवान सजाद राउकड़ो आई पहलवान उमेर शीदी बारे गुलाम नबी शीदी वा अजबे जी मुकाबला ताई सकते रिसोंगा छतो बारे सजाद राउकड़ो ताली लगे सजाद राउकड़ो बारे सजाद वा मल्लू ये कपिल मल्ला ये बड़ी बारे खाने पाने बा के रली में वेड़े ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मद रसूलुल्लाह अब एक जरूरी ऐलान समात फरमाइंदा यानी कि सुबह 8 बजे खड़ंदा असा इन वक्त बाबू अरबाब कहर साहब के दिल जी गहराइन से खुशामदीद भली कार चौथा जो असा जो प्री प्यारो है बंदो है मौला सी सलामत रखे बाबू अरबाब कहर के भली कार हनीफ गुंगे साहब जो 1000 रुपया बिल है इनाम है पहलवान उमेर शीदी आई पहलवान दोस्तों साईं फरान शाह काल तक ने भले मुझे भाई पर तक टे तक नहीं हुई हजो होशियार दी मल करे लेकर ही वडो मना समझी ने रू ट्रैक्टर खत्म थियो वरी बियो ट्रैक्टर आयो मत पजिया हेदा इनाम साईं सा गड मुकाबलो करे मुझो नंडो बा फरान शाह आ दोस्तन सा अपील तो करे ना जोड़ी ते बिल थियण घुरजे ये बिल जेडी जोड़ी है वाह वाह ही पढ़ियो लिखियो पहलवान साईं फरान शाह दे सो नदीम मला के नाम दो नदीम मला के केर न विसारे नदीम मला के सभी नाम दीन ए बारे अल्लू बख्शी के नाम दो वाह सजाद के नाम दो मल केर पड़ रे जनो इंशाल्लाह होशियार फरान शाह होशियार दादला होशियार खबरदार भाई बेहतरीन जवान हकरो वारो हिडो वारो हिके वारो हिचोतु वारो पंच छह ही सत वारा अठ वारा नव वारा दो वारा के बच्चे फरान गरी जाठे वाली कोशिश की वाह मारे के लेन खपे मत जाठे वाले को वाह अंदर को ना मुकाबला कई सकते वाह ताली लगे क्या बात है अब ये वाला कदे बाबा दादला ओ दा हल्ले सीधी के चुम्मी देनी खुदा तो जाने साईं शेर मोहम्मद शाह रख दे 200 रुपया साईं अली मोहम्मद शाह दो 200 रुपया साईं शेर मोहम्मद शाह दो वाह बिल थियो 900 रुपया वाह नदीम मला के नाम दो नदीम मला के केर न छड़े सजाद राउकड़े के नाम दो सजाद राउकड़े के केर न छड़े 20 50 100 पर दियो अब आई मजीद दल साहब जिन जो 200 रुपया बिल थियो बिल नवाद थियो 1100 रुपया 700 रुपया मुंह वटन बाकी 400 रुपया साईं वटन आई 200 रुपया हाजी कासिम सोडे जो बिल थियो 1300 रुपया 100 रुपया अदा नवाज मलानी साहब जिन जो हाने बिल थियो 1400 रुपया 100 रुपया अरबाब बाबू केर साहब जिन जो बिल थियो 1500 रुपया वाह अभी धक्का का सिवा न छड़े था
गाल बुधो भी लोजा कौन ठेल समझे अल्लाह मालिक है अल्लाह बेहतर करने होशियार बाबा मुकाबले ताई सकते बा दाऊद जी बड़ी मेहरबानी मौला सिंह के सलामत रखे वो ना चीज के उन्हें उनसे बैनाम करवा दो जी गुलाम मोहम्मद झोंगाई साहब ने 100 रुपया बिल थियो 4100 रुपया बिल थियो बाबा बाबा वाह ओचे हन पानी बा के रली में वेड़े छरी मता बा धक्के थोड़ा भलो वणे पिटाई मता होशियार हां ओचे खड़ी मथे करी यूसुफ शीदी किथे यूसुफ शीदी ओ यूसुफ दिस यूसुफ हन पानी बा के रली में वेड़े ताली लगे कि जोरदार वाह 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 माने गाल ये ही मुझे नंढो भाउ है पंहिंजो भाउ समझी पंहिंजो बच्चो समझी इनके सभई इनाम ॾियो ऐं सिर्फ़ इनके न पर सभिनीनि पहलवाननि खे भायो अल्लाह सी इज़तनि सां नवाज़ींदो ऐं मुंहिंजी जॻह ते इहो पहलवान थींदो इंशाअल्लाह ऐं मजीद दल जी वॾी महिरबानियूं आहिनि सभई दोस्त इनाम ॾीनि पिया दाऊद जूं सभिनीनि जूं हाजी कासिम जूं बाबू अरबाब कैर साहिब जिन जूं साईं अली मोहम्मद शाह जूं मदन जनाब साईं नवाज़ इमरानी साहिब जिन जूं मौला सी तव्हां सभिनीनि खे सलामत रखे वॾी महिरबानी आई हनीफ गंगे जी वॾी महिरबानी मौला सी सलामत रखे जो मलाखड़े में मौजूद आई सभिनीनि ते 1000 रुपया बिल रखी रहियो मुकाबले ताई सतवा वारेगा गुलदस्ता मला वारेगा यूसुफ शीदी यूसुफा होशियार मला होशियार थी जे बाबा मला होशियार थी जे अल्लाह अकबर बस यूसुफा होशियार तेरी होशियार बाबा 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 अबा ठुक बा ना छबे भला अन्या कोंदा मड़ो किन्ना थी किरो में फोन कोंदा मड़ो अल्लाह अकबर ठुक बोड़े वदी बाबा यो चाय बाबा ये बाबा शायद मला वड़लो रे बा वडे या मल में या ना करे बाबा जक दई ने सीधी मल बंदा दिनी सिर्फ ने जे भाषा वड़ंदो सुभाणे राती ने जी मल बंदो ये कथे मल कोन वड़ंदो बाबा ये नाजायज थींदियूं न पेरी सोशल मीडिया ते रड़ियूं लगी पयूं तो बाबा टेटे धक्करियो था ये नाजायज अचे रहमान अचे मैदान जे विच में अचे अल्लाह मालिक है तोके ये कोन छडींदासी तोके मत से मल मिलायूं था शायद लाउती वड़ो तो ताड़ी लगे हिकिड़ी जोरदार पहलवान शायद लाउती न सीधी तोके धाड़ा कटाईंदासी भले सिज लई वजे रात थी वजे हां ताड़ी लगे फिर तो खबर कोने जुदाई छाए अने मारो रहमान हाय रहमान बलोच रहमान होशियार थी जे अब छाए साईं मुदे ने पेरन में हथ पैजी आलिया इनायत खासकली रजाक शीदी हाजी कासम सोजो मलाकड़ में मौजूद है सानस गड मास्टर नवाज अली उमरानी गड मौजूद है बाकायदे हथ पैजी शीदी इनायत खासकली भली जोड़ी मैदान ते टन जो मुकाबलो लगो पे मजेदार मुकाबलो लगो पे एक बिन के तके रहा निसी रहा ने दिसो तो केड़ो तो अग में दा करे शीदी पांजी जाए वठे बिठो इनायत बाकायदे सचे पे तो केड़ो दा करया या हो तो करे ए विड़ी पड़ा विड़ण का पोई मल थींदी बीठा वंदा कम कोन थिंदो तेरे ही नाम से हर इब्तिदा है तेरे ही नाम तक हर इंतहा है तेरी हम्दो सना अल्हम्दुलिल्लाह कि तू मेरे मोहम्मद का खुदा है सबरन दोस्तन के मुनाचीज पहलवान अयाज अली शाही तरफा अस्सलाम वालेकुम यारी मदद ऐं अवां के अज बुधाइन होला त अल्लाह जे वली जो ही आखिरी मलाखड़ो है ऐं तवां 3-4 ॾींहं मलाखड़े में निभायो है तवां असां जे पहलवानन के मोहब्बतूं ॾिनियूं आहिनि इनाम ॾिना आहिनि ऐं कल बि मूं फ़कीर ते तव्हां 17,000 खां मथे इनाम रखियो आहे इहा अवां जूं मोहब्बतूं असांजे विसारण खां वधीक आहिनि ऐं तव्हां सां अपील करियां थो जे तव्हांखे मलाखड़ी जी ख़ुशी हुजे त हिकिड़ी ज़ोरदार ताड़ी हणी ॿुधायो मौला सी अवां खे सलामत रखे ऐं नारो लॻे नाराए हैदरी मौला सी अवां खे सलामत रखे मैदान ते मौजूद तमामु बहितरीन पहलवान इनायतुल्लाह ख़ासकली ऐं रज़ाक शीदी जी रज़ाक छा थो चवणु चाहीं बिल्कुल इन शौकीन आहिनि ऐं इनाम थींदो ऐं इनायत जे शौकीननि सां आवाम सां अपील करियां थो त हिन जोड़ी ते बिल थियणु घुरिजे ज़रूरी कोन्हे त को हिकिड़ो माण्हू 500,000 या 2,000 रखे
कतरो समुंड हूंदो आहे 50 100 करे बिल रखंदा पहलवाननि जे मथे ते हज़ारों रुपया बिल थी वेंदा हिते इहा रीत आहे त कल्ह बि 50 100 गॾु थिया त 17,000 रुपया थी विया त ही ज़रो जॾहिं गॾु थींदो आहे त वरी ताक़त थी वेंदी आहे ऐं वॾो बिल थी वेंदो आहे इंशाअल्लाह सभिनी दोस्तनि सां अपील तो बिल रखंदा आहियूं मुंहिंजे पिरी प्यारे ऐं हमेशह मुंहिंजो वॾो आहे हमेशह मूंखे लखे इज़तूं ॾिनियूं अथसि ऐं तमाम प्यारी शख्सियत मोहतरम ऐं मौज़ब शख्सियत पान सियासी समाजी अगवान पाए मोहतरम जनाब हाजी कासिम सोडे के दिल की गहराइयुनि सां भलीकार ऐं खुशामदीद ऐं उन्हनि सां गॾोगॾु मोहतरम जनाब मास्टर नवाज़ अली इमरानी साहब के दिल की गहराइयुनि सां भलीकार ऐं खुशामदीद असां दिल की गहराइयुनि सां भलीकार था चऊं ऐं साईं जेका गादी नशीन आहिनि उन्हनि सां गुज़ारिश आहे साईं सां गादी नशीननि सां गुज़ारिश आहे त महिरबानी करे मलाखड़े में अचो मलाखड़ो शुरू थी चुको आहे ऐं हिते जेका मोज़िज़ माण्हू ॿाहिरि बीठल आहिनि उन्हनि सां अपील आहे त उहे अचनि मलाखड़े में शरीक थियनि मलाखड़े में अचनि ताकी मज़ो थिए मलाखड़े जो मज़ो वठी सघूं पहलवान इनायतुल्ला ख़ासि कॾी ऐं पहलवान रज़ाक शीदी ॿई टॉप जा पहलवान ॿई भला पहलवान बिल्कुल सखी दोस्तन जी जरूर ताड़ी लॻाराए थी ऐं सखावत मुझे रब के पसंद आए ऐं इबादत का वधिक है सखावत ऐं असांजे बलोचिस्तान में आयल असांजा मेहमान मौलासी उन्हनि खे सलामत रखे असां उन्हनि खे दिल जी गहराई सां भलीकार ऐं खुशामदीद चऊं था अब्दुल करीम गुंगो साहब मोहम्मद हनीफ गुंगो साहब हबीबुल्लाह गुंगो साहब ऐं इमाम दीन खे असां दिल जी गहराई सां भलीकार चऊं था ऐं इन्हनि दोस्तनि जे लाइ हिकिड़ी ज़ोरदार ताड़ी थी वञे 2000 रुपया बिल रखियो अथनि पहलवान इनायतुल्ला ख़ासि करी ऐं पहलवान रज़ाक शीदी ते मौलासी तव्हांखे सलामत रखे ख़ुशि जो ऐं वसंदा रहो गुंगा असांजा बाक़ाइदा दोस्त आहिनि लसबेले जा साईं शेर मोहम्मद शाह गादी नशीन के साथ दिल जी गहराइयुनि सां खुशामदीद ऐं भलीकार चऊं था हथबेजिया मुक़ाबलो इंतहाई सख़्त है विंदर जा असांजा सुठा दोस्त गुंगा मौलासी उन्हनि खे सलामत रखे हेॾा हथबेजिया मुक़ाबलो इंतहाई सख़्त हथबेजिया मुक़ाबलो सख़्त पहलवान इनायतुल्ला ख़ासि करी ऐं पहलवान रज़ाक शीदी ॿई पहलवान हिक ॿिए खे तोड़े थके रहिया आहिनि अञा कंहिं पहलवान तरफ़ा दाव न थियो आहे इनायतुल्ला ख़ासि करी तमामु बहितरीन पंहिंजे हिकिड़े दाव जी वजह खां पूरे पाकिस्तान में मशहूर आहे ऐं एक्सीडेंट भी थियल पर उनखे बिछिया मुक़ाबला इंतहाई सख़्त है फरहान शाह मुंहिंजो नंढो भाउ हथण आई रहियो आहे पहलवान इनायतुल्ला ख़ासि करी गई नदीम मला पुतो आहे नदीम भला मरूम अली बख्श मला जो फर्जंद ऐं मुंहिंजो भाउ आहे मूंसां गॾु हूंदो आहे अॼु नदीम मला जी सभिनीनि खे पारत आहे ऐं असां जे सभिनीनि पहलवाननि जी अव्हांखे पारत आहे ही साईं फरहान शाह नंढो अॼु नंढो पहलवान सुभाणे वॾो थींदो मुंहिंजो भाउ आहे ऐं इंशाअल्लाह अल्लाह पाक हिनखे इज़त ॾिनो मुंहिंजी जॻह ते हिनखे आउं पंहिंजी जॻह ते पहलवान बनाए रहियो आहियां पहलवान इनायतुल्ला ख़ासि करी ऐं पहलवान रज़ाक शीदी इनायत होशियार थी जे मल करे ॾेखार साईं अली मोहम्मद शाह खे दिल जी गहराइयुनि सां भलीकार वाह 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 अॼु महफ़िल में आए फनकार खुदाबश कच्छी ऐं असांजे सिंध जो नामवर फनकार आर्टिस्ट साईं वीसी शाह वाह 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 इन्हें हाणे बस हाणे कलमो भरे छॾ बाबा इतां खां फते त न हुजाए अबा हा इतां फते न हुजाए मशहूर दाए हर पंहिंजे भाउ खे रली में वाह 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 हाणे इनायतुल्ला ख़ासि करी वाह जहिड़ो अटरे जी ॿोली किरी पई वाह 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 हमरा के खड़ो को हथ ॾियोसि हमरा मांगे हेठी न ॾियो वञे तेसी टी टी पापा छॾई कोन्हे की धक जी कार अब धक जी कार तुंहिंजो त पासो ॾेर आबाद थियो अब हिकिड़े पासे साईं अब यूसुफ हिकिड़ी जॻह ते बी भर बाबा हिकिड़ी जॻह ते बी भर मुंहिंजा राणा अच्छे इन का तैयारी करे साईं जे हमेशा असा के मोहब्बतूं ऐं कुर्ब ॾिना आहिनि असांजे मलाकड़े में मौजूद अल्लाह सी खेसि शिफ़ायाब करे सेहत कामिला अजला नसीब फरमाए ऐं मुंहिंजी दुआ आहे हाजी कासिम सोडे के अल्लाह पाक शिफा से नवाजे सेहत से नवाजे शिफा कामिला अजला नसीब फरमाए ऐं सेहतियाबी अता फरमाए हिकिड़े पासे पहलवान तालिब मल्ला ऐं ॿिए पासे पहलवान यूसुफ शीदी
छा करियो अब इनात में जी मुकाबलो इंतहाई सख्त ॾिसो त छा थो थिए पहलवान अल्लू मक्सी ऑपरेशन जी तैयारी में ॾिसो त छा थो थिए मुकाबलो इंतहाई सख्त आहे हेॾा डायरेक्ट दुबई इनायतुल्लाह ख़ास करे जॾहिं जहाज़ में चाढ़ींदो त डायरेक्ट दुबई ताड़ी लगे हिकिड़ी इन्हनि पहलवाननि जे लाइ ज़ोरदार मौला खे सलामत रखे ईअं न जेको ताड़ी वॼाईंदो अलाह कंदो मदीने वारे जो दीदार कंदो ताड़ी लगे ऐं नारो लगे नारो हैदरी मौला सलामत रखे पहलवान इनायतुल्लाह ख़ास करे ऐं पहलवान रज़ा अक्शीदी साईं अली मोहम्मद शाह गादी नशीन दरगाह जो असां हुनखे दिल जी गहराई सां भलीकार ऐं ख़ुशामदीद चऊं था साईं अली मोहम्मद शाह जो भलीकार अच्छे पहलवान यूसुफ शीदी वाह मुकाबलो इंतहाई सख्त ऐं पहलवान तालिब मला वाह बाबा हथ केॾो थो कढे इहे त सही सुबह जी कुपत आहे बाबा इनाम जो फरान चाहिए वही रहो मला को खराब न करो बाबा आओ चलो गिरी जान चढ़ा आयो दुबई मकली बलोच तमाम बेहतरीन अभी इकबाल रंज में थोड़ा सा इकबाल रंज लाइ किथे होशियार मुकाबलो इंतहाई सख्त हुओ इकबाल के साथ याद कयोसीं छो जो असांखे भाईंदो आहे मोहबत ॾींदो असांखे भाई रहमान बलोच ही नंढड़ो रहमान बलोच होशियार जी बलोच नल करे ॾेखार इहो अथई बलोच रहमान बलोच दोस्तों शीदीअ जी उहा बेअदबी कई आहे जे शीदी मल्हाइण जे लाइक़ी कोन्हे ऐं कसम खणी थो ॻाल्हि
लाड़ न्यूज़ मलाखड़े ते तव्हां इन चैनल के लाइक करियो, सब्सक्राइब करियो। मोहम्मद हमीद जेको आहे सो इन जो CEO आहे। वॾी महिरबानी मोहम्मद हमीद जो जेको असांजे मलाखड़नि खे फिल्माए थो। ठठे ज़िले जा तमामु मलाखड़ा तव्हां लाड़ न्यूज़ चैनल ते ॾिसी सघो था। लाड़ मल न्यूज़ मल न मलाखड़ा न त तव्हां ॾिसी सघो था। लाइक करियो, सब्सक्राइब करियो। मौला साईं तव्हांखे सलामत रखंदो, ख़ुशि हूंदा। ही भाउ महिनत करे रहियो आहे ऐं अनगिनत महिनत करे रहियो आहे। ऐं सभिनीनि खे इहा गुज़ारिश अपील करियां थो, जेको महिनत करे उनखे उनजो फल ॾिनो वञे। जेका बि ऑडियंस मूंखे ॾिसे पई उन्हनि सां अपील त हिनखे चैनल खे ज़रूरु लाइक कनि ऐं फॉलो कनि। मौला साईं तव्हांखे सलामत रखंदो। ऐं हेॾा हनीफ गुंगो आबाद होंदे जंहिंमें 1000 जो नोट ॾिनो। ताड़ी लॻे। हा अञा साईं शेर मोहन शाह मुॾा ना मोकिलियो लाउट ते वेठो साईं शेर मोहन शाह गादी निशीनी दे असांजो नाम हक़। असां पूरी सिंध में वेंदा आहियूं, हर मेलो कंदा आहियूं। असांखे बाक़ाइदे वेठा हूंदा आहियूं त आख़िर में असांजो 10-20 हज़ार इनाम ख़लीफ़नि जे तरफ़ां हूंदो आहे। पर पंहिंजे ज़िले में असांखे इनाम लाउट ते हक़ आहे। ॿियो कंहिं मूंखे इनाम कोन्हे ॾिनो बा हनीफ खां सवाइ। छो भला मूंसां या नाजाइज़? सांझे ज़ुल्फी शाह ऐं मुछू कच्छी जो पोटो, ख़ुदा भाई कच्छी जो पोटो, ख़ुदा भाई पाण पियो अचे जेको बाक़ाइदे अॼु जेकी महफ़िल आहे तारीख़ी महफ़िल आहे। बाक़ी 3 ॾींहं उहो भले कुझु बि हो पर अॼु जे बराबरि कोन्हे। साईं ज़ैनल शाह इनाम त ॾियो, आख़िरी ॾींहुं इनाम त ॾियो। हा अची हलो इनाम त ॾियो यार। केर बि इनाम लाउट ते कोन्हे मोकिलियो। 100 जो नालो कोन्हे करणु हथ पे आवा मल थिए थी। बा हुसैन काकली 500 शाहिद मलाते ऐं मूते मुंगरा बि नाम अची थी। भलो मुक़ाबिलो अरे हाय शीदी दादलो ताड़ी लगे सही नहीं शीदी। बस छड़ा आने दकिनारे छड़ बस 70 करे या 200 रुपया छड़ा आने। अब 4000 बिल खणियो दादलो। अब साईं या शॉट अच्छी तो जाओ। मेरी बिल चाहिए यो नालो गुलाने बिगा सायो कोनी तू हत भैया अब आके अला बिश्क और मलक बा हनी गुगियो 500 रुपया बिल अला बिश्क दे। भलो मुकाबले रात खास के लिए ना इनाम जो इनायत खास के लिए जे तमाम बली मल दसी उमर शिद्दत इनायत अबा 1000 फुटे ले 5000 रुपए में अब्दुल कयूम कमर 200 रुपया। बाकी 30 जोड़ो 1000 रुपया ने साईं स्पेयर में बा अब्दुल मजीद चंडानी जे 100 रुपया बिल में वाधारो कयो। बिल थियो 5000 हिकड़ो 100 रुपया। भलो मुकाबलो 30 जोड़े बिल वा खणी हो। बे जोड़े जो बिल ने दादलो बीठो आहे। हाँ दादलो बीठो आहे।
हलो भाई वो बिल टीए जोड़े और बिल खणी हो सदर खास कली हलो यो बाबा वो बेटी बिल बिल नंढड़ो जमाली सजाद वो ठा छो अरे ठा अब जो ठाए वठो माण्हू अवां जे इंतज़ार में बाकायदे भला भला शौक़िया भला खड़े में मौजूद हैं सब का पहिरीं असांजो प्यारो पीरी तमाम अब्दुल करीम गुंगो मोहम्मद अलीफ गुंगो अदा हबीबुल्लाह गुंगो इमाम दीन गुंगो जो बलोचिस्तान का आया सदन कुर्ब मेहरबानियों एदा ईसो मलाब बलोचिस्तान में बाकायदे उते होतो है बाकायदे उते हारिब कंदो वॾो जमादार इनायत खास के लिए रवाज सीधी मैदान में मौजूद है इनायत खास के लिए रजाक सीधी अब गादी निशिनी के मुझे अपील है अली इमाम शाह के शाह शेर मोहम्मद शाह के ताने मलाखड़े में पुजन बाकायदे अभी धनी आयो आखिरी मलाखड़े में अचो जाए वच भी जा जाए अखरण का पो वच भी तू संदर में जाए वचो बिठो तो के जाए भी इतने ही जरूरत थी बाकायदे मलाकड़ो स्टार्ट थी हलो अबा नंदरा हेलो मुकाबलो आप वे भले साईं थिए बिल्कुल साईं दो साईं अली में ठीक है हजार कर रहे हो क्या सब दिल अच्छी है अरे सभा भाईरो ना कोई मिल रही है भाईरो ना जाने भाईरो आखिरी दिया हेलो वेरी ऑनेस्ट मला राजा भाईरो तो भाईरो ने आखिरी मिल भाईरो चला हेलो अजा फिल्म जी मालू रही है नवा के कसम पानी मां पी जो जगे नमाज पढ़नी वो माच मिची में बारा वने रे मला को ना पटा भाईरो ताली लगे मला जे लाए नन्हे मासूम के धक दींदा अने टे चक्कर बोड़े था हेलो मुकाबला बिए जोड़े बिल खणी दाखलो सीधी हेलो मुकाबला बस आने दोस्तों अजा मला जी कोई मलती दी तो सीधी नंढड़ो नाजायज़ी कई है
भले सॼी लही वञे पर शीदी ॿियो तंग ॾियारे गाॾी में